पूजा के सामान खरीदे गइल बाजारी के आधा नु ओइलन भोर पराई के पूजा के सामान खरीदे गइल बाजारी के आधा नु ओइलन भोर पराई के बारत भूला करे न के तोरा अकल गइलन भोर पराए चुनरी त लैल न काहे काला सात लैल न काहे काला सात लैल न काहे रिकॉर्डिंग काला सात लैल न काहे चुनरी त लैल न काहे पूजा के तैयारी रहे लेना देना जारी रहे तबो त भोर पड़ैल न कि जल्दबाजी रहे पूजा के तैयारी रहे लेना देना जारी रहे तबो त भोर पड़ैल न कि जल्दबाजी रहे पंडित जी आइल पूजा के बेर भइल दिन जत लाहे नारियल त लैल न काहे फल फूल लैल न काहे काला सात लैल न काहे काला सात लैल न काहे चुनरी त लैल न काहे पूजा के बेरा भइल तू भोर पराइल अनिल अनारे पियऊ ले आव गाड़ी उठाई पूजा के बेरा भइल तू भोर पराइल राजा चौहान तू न ले आव गाड़ी उठाई आइल रहनवा तोहर करनवा बेर नु जाता धोले चुनरी त लैल न काहे काला सात लैल न काहे मुस्कान डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो फेनहारा। कांटेक्ट नंबर 9060453703।